कित जाओ हो? मंदिर में जाऊँ थी। मंदिर में जाओ हो, शर्म तो ना होगी, हैं? वो बहू न मरी न कै दिन होए हैं, तम हांडो मंदिरां में भगवान न पूजती, के बात है? अक्कल कोन्या के? इसमें शर्म आली कौन सी बात होगी माँ? इब तो दिन बाड़े भी हो लिए, अरे मंदिर में भी कोन जावां के? ऊपर तो या बरती थी, ज्यां तो जाण लाग रही है, मंदिर में कौन सी हम गीत गाण जावां, बता। एक बात बता, दिन बाड़ी हो लिए हैं तो माणस न भूल जाए के लोग? माँ, रहण दे ना, क्यों चोचले करे सै? तन्ने कौन से 12 दिन बैठी है तू, एक दिन में ठा दी उसकी। आप गलियां मां हांडा धक्के खांदी, घर घर बैठती। बताऊं कितना धक्के खांती, किसने कहा करे धक्के खाणी? तो माँ, तू हांडण लाग रही रे। के हांडण लाग रही? काम सेती गई थी। तो यो भी काम में है एक, घर में भी तो जोत बत्ती करे। हाँ। बाहर आदमी देखेंगे, दुनिया 70 मुंह बनाओगी, अपने भीतर हो ले, आड़े कर ले, अपना जोत बत्ती करनी है तने। माँ, बरत कोनी खुलेगा, बोहड़ा में पानी कोन मानती है कोन्या, बरत ना खुलेगा, न्यू ना खुलेगा। एक बात 70 बै कहनी पड़ेगी के? बरत न्यू खुलेगा, भोले धोरै जा पाछे बरत खुलेगा के तेरा? तमाशा करण लाग रही तू, ये दुनिया कोन देखती? नहीं, फिर तम करवाओ ना ये तमाशा तो, चुपचाप चली ना जानती भीतर, आड़े के डोके ल्यो हो तम। ये ना कही थी मेरे ते तो माँ। ठा के ल्या उसने। इसने कही थी, या तड़का तड़का न्यू कहेगी। मन्ने कद कही थी तू? ये सारी गलती मेरी कढवा दे। कुएं में पड़ जा, भाठे बांध के पड़ जाएगी के? मंदिर में चलूंगी, चल मेरे गैल जा, चल रही हूँ। चुप हो जा बदकार, टेटवाई जीभ ना पड़ती इसकी। ना सुनाओ माँ, मैं तो अपना घर चली जाऊंगी। हाँ, जा ना फिर। और अपना काम छोड़ दे बैठी हूँ, और फिर भी मेरे सर पर बहाना छोड़ना। सुन, मान मर्यादा कोई चीज होती होगी, शर्म होती होगी किमे, हैं? न्यू देख्या करें, वा भी किसे की बाळक थी अर अपने घर की बहू थी वा, मरी न उसने कई दिन होए हैं, आड़े दे दिए अपने भोले बाबा ने, आड़े मना लिए, मान जाएगा। ठीक सै। हाँ, दिमाग तै काम ले ल्यो अर या पोळे मन्ने पसंद कोन्या जो तम करण लाग रही हो, खो दूंगी ना तो तमने धरती पर तै। चश्मा का भी नंबर बदल गया दिखे, यो भी बदलवाना पड़ेगा। यो ना बदलवाना पड़े, यो तो ठीक सै। इसका फूक फाक मार कर ही ना पूछ ले, आंख बदलवा ले। हैं? तन्ने कोन देखी अक वा सुनीता अर वा मंदिरां में जाण लाग रही हैं? क्यां तै जा थी? अरे बहू ने कै दिन होए हैं, 15 ही दिन होए हैं। लोग के कहेंगे, अक बाट देखे थे, अक मर ज्या, अर हम अपने बैठा के लुटिया चाल पड़े, आड़े धर ले अपने भोला बाबा ने, आड़े बालाजी ने बैठा ले, आड़े मार ले धोक घर में। अरे जब मन में संतुष्टि कोन्या तो बाहर के भगवान पत्थरां में है के भगवान है? स्याणी, बाळक सै, समझा दे यार, उन्हें बेरा कोनी इस बात का। आ के करण लाग रहे हो तमी? समझा रखे हैं मन्ने। इब तू न्यू कर, इस छोरे का किते और रिश्ता देख ले। हैं, बाळक सै छोटे छोटे सै, कोई संभालण आली आ जाएगी ना। इब स्याणी, इसका रिश्ता कौन करेगा? उम्र भी होली और दो बाळक सै, कौन आओगी इसके? नौकरी ले आओगी बहू ने। दुनिया की धूण बाजै सै, 70 करण आले पा जाएंगे, किते हांडै फिरेगा तो। इब घरां बैठे तो कोई न्यू ना कहवै अक थारी बहू मरगी, तमने बहू चाहिए सै। अरे वा बात तो कोनी, फिर मान लिया ब्याह भी दिया, तो इन बाळकां ने अपना ले के वा आवण आली, इन बाळकां की खराब माटी हो जाएगी। हम मर गए, हम भी तो देखांगे, इतना अगले बड्डे हो जाएंगे, बता, न्यू पड़ गिड़ के हो जाएंगे, के बात होगी? कम तै कम संदीप ने तो संभालेगी। स्याणी, मेरा तो न्यू जचै, इन बाळकां ने तो आप ही पाळ लेंगे और ब्याह भी रहण दे, कोई इसी कहाणी बन जाएगी, आपां को ले ही जाएगी, इनको दे ही जाएगी। कोई कहाणी ना बने, दुनिया के हो जाए दोबारा ब्याह, किम्मे बिजली ना पड़ती, फीत कोन्या टूटती। तू न्यू बता करेगा के यो रिश्ता, ना करना तो फिर मैं अपनी बेबे तै बतलाऊं। अरे मैं तो राजी सूं करने, और फिर जब छोरी सै तो बतला ले, फिर बाट क्यां ही देखे, मन्ने के कह सै फिर। मैं तो तेरे कानां में न्यू काढूं थी, मखा ले यो ही करवा देगा किते। अरे मैं के करवा दूंगा, जा न किसे जिक्रा करे, बोले तो दूजबर हो रहा सै, इसने पता कौन देगा छोरी। दूजबर हो रहा तो न्यू कह 80,000 रुपये कूटै है महीने के, थारी छोरी मौज लेगी। अरे तो सारी चीज देखे सै वो, 80,000 एक वो कोनी होंदा, खाली 80,000 ने सारे ढाळ के पा जाएंगे, पर तेरे धोरै तो बात बात मारनी है तन्ने, और किम्मे कोन्या तेरे धोरै। पा जाएंगे ना तो टोह ले, मैं तो कोना आंटदा न, मैं तो ब्याह दूंगा, मेरे के आंट लागे सै। बस, वो सारा सवाल मेरे सिर पर गेर दे। अपना ना जिम्मेवारी किम्मे निभाई अपनी, ठीक है, सबके मन्ने ही करना है। अरे ब्याह करना है तो मन्ने करना है, बाळक संभालने हैं तो मन्ने संभालने हैं, तेरा घरवासा ढूंढ संभालना है तो मन्ने, फिर तू के करे है? अरे मन्ने छोरा ब्याह कोनी, बाळक हो गए, ये भाई बहू मरगी तो बता, को तेरा हाथ में को मेरा हाथ में। बात बताऊं, उसकी बहू मरगी, उसने टिकड़े किते ना है, जो उसकी बहू आवगी तो उसने रोटी मिल जाएंगी, ना तो फिर न्यू हांडैगा वो मंदिरां में भजन करता। तो ठीक सै स्याणी, तेरी या सलाह सै ना, तो ले कर द्यां ब्याह, इब के करां, तू मानना तो आज कोनी। ठीक सै, कर लिए किसे आगे जिकरा। ठीक सै, मैं इन्नै के कर राख्या, के ना कर राख्या। बेरा ना किसी बात करी जा सै, समझदारी आली बात को करे ना। बावली हो रही। के हो गया? होवे के था, देखो ना, माँ अर बाबू के बात करण लाग रहे हैं, दोबारा ब्याह की। और आज हम नहा धो लिए, सिर धो लिया और मंदिर में जावे थे तो रोला घाल दिया, तमाशा बनाया पूरा पूरा गेट के बाहर। तमाशा तो ठीक सै है, बना दिया वो तो ठीक। ब्याह की के बात करण लाग रहे हैं? उस बुढंगड़ ने भी कौन ब्याह होगा, कड़ तै परथे होंगे। परथे तो आप पे करा देंगे। हेज पाट्या जा है। हेज धरया रह जाएगा। ठीक सै, छोरी रोड पर कोनी खड़ी, के ले गए अर ब्याह ल्याए, रेहड़ी आप कोनी मिलदी। इनकी ओड़ का तो न्यू ब्याह हो सै, अर कर ल्यो। कर ल्यो। ना, ईब शर्म कोनी आंदी के इन्नै, नू कहूँ हूँ मैं। शर्म तो इनकै सै कोनी, शर्म का तो लवालेस ए कोनी इन्नै। शर्म नू देखना चाहिए, अक 15 दिन होए मरी नै, ये परथे की न्यारी बाट देखे सैं, इन्नै बैठावेंगे बान बुढ़ापा का मैं। इतनी जोर तै ना बोलो। तो के पूंजड़ पाड़ेंगे मेरा, बेरा सै के हो रहा के नहीं। रहण दे, बोलण लागेंगे तो चुपचाप खड़ा हो जाएगा, सुणन लाग जाएगा। के मैं सुणन नै के धरया है इनका, के सुण अर के नहीं, जिन अक्कल ए नहीं सै, तू आप इन बरगी होंदी जा सै। क्यों, मन्नै के कर दिया? तन्नै के कर दिया? जरूरी इनके गेली चोंच लड़ानी तन्नै? मेरे ऊपर क्यां तै तारे है? उनका छो कोनी मेरा, तेरा छो सै। अपना टूक को पोए ना तो कान लगाए सै खड़ी अड़ै। बरत कर राख्या है मन्नै। तो मन्नै थोड़ी ना कर राख्या बरत। मैं तो पाणी घालना हो है पहले। मैं, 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 मैं मचा राखी। घाल दिया फिर पाणी। रात को पेड़ा का पाणी घाल दिया, हांडो धणी मरो भूखा। कसूता आदमी है, के हो रहा है इसा? इसा यो हो रहा है, इस घर में जो चल रहा है ना, उसनै थोड़ा दूर धर दो, और जो काम सै नहीं भी उन पर ध्यान दे लो। रसोई में जाके देख्या है? रसोई में कोनी देख्या। हाँ, कोनी देख्या, खाट पर चाहिए ना पीणा खाण नै। तो और के बात है? बना के राखी है बात। बना के, किमे घणी नहीं बोलण लागी आजकल तू? क्यों बुलवाओ मेरे तै? प्यार तै बोल्या करो, प्यार तै बोलूं। तेरे पां पकड़ूं टुक्का खातर? सच्ची में बात करण का कतई लखण कोन्या। तेरे सारा लखण तेरे तै सिखा रखा है, तेरे घरक्यां नै। कोन खाणे मन्नै टूक, जो सुबेरे पहली जा जाओ, जाऊं टुक्का खातर। जा हूं मैं। जाके नहा ल्यो पहले। अरे तेरी आंख खोल ले, ये नहाए धोए सूं मैं। ठीक सै, जूते पहरने हो, जूते पहर के लिकड़ूंगा। मैले कपड़े पहर लिए, नहाया ना नहाया। लुगाई होया पाछे भी ये मैले पहरने पड़ेंगे। बेरा ना, वा मरी सै के हमनै मरना पड़ेगा, सारा घर एक सा हो रहा है। सुनीता ए, ए सुनीता। हाँ भाई। कड़ै गई बेबे? काम लाग रही थी, के हो गया? किमे न किमे काम लागी रह सै। न्यू कहूँ था, एक तो मेरी रोटी ल्या दे, ठीक सै, बैग ल्या दे, कड़ धरा है। अर कल फाइल लेके आया था रात नै मैं, वो फाइल ठा लेइए, ठीक सै। रोटी तो बनाण लाग रही है भाभी। बालक उठ लिए? बच्चा भी चढ़ा रखे ना, वो छोटला तो सोवै है, बड़ला उठ रहा है। तो तैयार कर दे यार, मैं छोड़ दूँ। तबीयत खराब हो रही है तो माँ नू कहवै है, रहण दे, इसनै आज छुट्टी करवा दे। बेबे, हाथ दिया ना, वो झूठ भी बोलै है, तन्नै ना बेरा हो तो। ना रै, झूठ के बोल रहा था, सच्ची में उसकै बुखार चढ़ रही है। झूठ बोला और तो मैं तैयार कर दूँ और उसनै, और वो भी बालक है, कोई बात कोनी, एक आधे दिन छुट्टी लाग जा तो। बेबे, बुआ सै नै, इस मारी तन्नै उसकी मेर आवै सै। काल भी स्कूल में कोनी गया था, आज भी कोनी गया। तड़कै मैं माँ नू कहै, मैं मंदिर में लेके जाऊंगी इसनै। फिर कोई बात ना भाई, ये भाई भतीजां की तो मेर ए आया करै। हाँ। इन बातां तो छोड़ भाई। इतनी मेर नहीं लिया कर। अच्छी बात छोड़ दे तू, मेरे काम की बात सुन ले। ले, तू बता दे तेरे काम की। मन्नै तेरे तै काम बताया था भाई, टिप्पण ल्या दे, फाइल ल्या दे। कहण लाग रही, रोटी बनाण लाग रही है। इब तू कै दिन रुक्के मार मार के रोटी मंगवाओगा, कै दिन रुक्के मार मार के चाह की कहोगा, हैं? बिना खासे तू घर नै ना बड़ सकता। कै दिन बैठा रहेगा भाई? फिर के करूँ अभी? करना के है भाई, दूसरा ब्याह कर ले। ब्याह तो करना ही पड़ेगा, क्योंकि छोटे बालक हैं। आज तो थारी बणै है, आज चल राजी खुशी में वा पाल भी देवैगी, हैं, चाह पाणी भी दे दे है, रोटी पाणी भी दे दे है, नुहा धुआ भी दे है, पर कै दिन करेगी भाई, एक न एक दिन तो थारी भी बिगड़ेगी, तो इननै भी तो माँ की जरूरत है ना। भाई, जरूरत सै, जो जरूरत थी उस माँ की, वा माँ ए कोन छोड़ी राम नै, के फायदा दूसरी ल्याण का, अर क्यां खातर भड़क ले, दूसरी आप अच्छी सी आवैगी, बालकां नै टूकण रासे हो जांगे। ये तेरे बरगी पाल दे है, हाँ के या बालक पाल दे भाई, किमे ये बालक संभाल ले हैं, के दिक्कत आवै है, न्यूए पल जांगे। एक 4-5 साल का हो लिया, एक साल का हो गया, ये के दिक्कत आवै भाई? दिक्कत में तो दिक्कत है भाई, ब्याह और ना तो तेरी दिक्कत सै। इब तू कै दिन रोटी मांगेगा, कल नै या इल्जाम लगा देगी भाई। बेबे। घर नै भीतर नू कोई बिना खासे आवै, इसका भी छापा हो गया। रोज रोज किसे ने कोन सुनाया करें ये बात भाई, तेरे बात समझ में कोनी आ रही मेरी। मेरी माँ जीवै सै, ठीक सै। माँ बाप किसी के जिंदे कोन रहा करें भाई। के बात, मेरी माँ नहीं बीमार हो के? अर तेरी माँ भी माँ बरगी है। मेरी माँ कोनी के, मेरा बाबू कोनी के? तू तो इस तरह बात करण लाग रहा जणू सब कुछ तेरा ही है। तेरे भले के बारे में सोचण लाग रही हूँ, तेरी खातर सोचूं हूँ मैं। सोचे सै, पर ब्याह वाली बात गलत सै बेबे। ब्याह होया पाछे किम्मे गलत कोन्या, इब्बे लागा तन्ने गलत। बालकां की खराब माटी हो जाए, मन्ने बेरा है, मन्ने घणे देखे हैं इसे परिवार। पांचू उंगली बराबर कोनी होया करें भाई, सब एक जिसी कोनी होया करें। के बेरा किस भला बाप की बेटी आ जाएगी, इन बालकां ने पाल देगी। एक आधा टाबर उसको होण दिए ना, ये बालक दुश्मन दिखण लग जाएंगे। ये बालक थोड़ी बहुत क्या चीज की जिद कर लेंगे ना, जिद कर दी है, बैग बाल ना पाओगा पड़्या बालकां का, हैं? ना तो नूनके बालक, ना नूनके, हैं? ये तो मैं इन्हें पाल भी लूंगा, अर भाई देखी जाएगी जिसा सुख दुख में। बाहर नौकरी करेगा कि इन बालकां ने पालेगा? भाई। इब तो ताता घाई करे है या, ठीक है, थोड़े दिन, 2-3 महीने लिकड़न दे, देखिए रंग दिखा देगी भाई। भाई देखी जाएगी, रंग दिखाऊंगे ना दिखाऊंगे। तो तू रोटी ला दे। समझ आवा तो देख, मेरा तो कहने का फर्ज बना था। ठीक सै। मैं रोटी ले आऊँ, फाइल किधर है बता दे। बेड पे धरी है। ठीक सै, ले आऊँ। बावली जिद और करे सै, इन चीजां जिद थोड़ी होया करे। नहीं, ठीक सै दीपक, फंस जाएंगे बालक। ऊपर जा पाछे उन्हें के मुँह दिखाऊंगा? तेरे जा पाछे ब्याह कर लिया मन्ने। ना, कोनी करना ब्याह। छोले मार दे बेटी। छोले तो ठीक सै माँ, एक बात पूछूं? हाँ। थम जेठ जिया का ब्याह करो हो दोबारा? के करां बेबे, करणा पड़ेगा। इन बालकां ने कोई संभाले है? फिर माँ, बालकां खातर तो क्यों ब्याह करे है? उनने तो मैं पाल ल्यूंगी। बेटी, राखण ने तो तेरे तै पहले मैं ना राख ल्यूं। फिर न्यू कहा करें, अक जिसी संभाल वा कर देगी ना उसके बालकां की, इसी म्हारे पर ना होवे। और जरूरी थोड़ी है अक सब एक सी हो, अच्छी भी भतेरी है। अच्छी भूंडी की बात कोन्या हो रही माँ, इस उम्र में ब्याह करना और फिर दोबारा, के बेरा वा। बस मैं तो न्यू ए कहूँ हूँ, यो ब्याह आप रहण ही दो, मैं पाल ल्यूंगी बालकां ने, मैं उनकी मम्मी बन जाऊंगी और घर का घर नू का नू बण्या रह जाएगा। और जे कोई आ गई इसी खटकाणी तो सारा घर ने पाड़ के धर देगी। हाँ तो बेटी, यह बात तो मैं कहूँ हूँ तन्ने। और बेटी, न्यू कहा करें, अक मौसी तो चुन के भी भूंडी हो है। के हो गया, तू मौसी कोन्या तो? चाची भी मौसी हो है, ताई भी मौसी हो है। माँ, अपनी अपनी समझ की बात सै। ठीक है, समझ तो तेरी ठीक सै, पर घर बसाणा जरूरी है। आज छोरा गाभरू है, बूढ़ा ना हो रहा। पर रहण दे ना माँ, गाभरू सै। बाहर क्यां ने पूछ के देख, गाभरू सै, बूढ़ा हो रहा। बाहर क्यां तै हमने के लेणा है, न्यू बता ना। बालक चिलक होया बाद में आदमी बूढ़ा हो जा है, ठीक है। और जब एक के नसीब में ना थी, तो दूसरा ल्या के क्यों उसके आगली के करम फोड़ो, क्यों इसके फोड़ो, दूसरा का और टैग लगवाओगे? तो के बात होगी, जो दूसरी आ जाएगी तो तेरा के पां पे पां धरै बेटी वा, हैं? माँ, पां पे पां धरण की बात कोन्या होवे। तू समझ ना रही मेरी बात ना, मैं के कहने की कोशिश कर रही हूँ। मैं तेरी सारी बात समझू हूँ। अक दूसरी लुगाई लेणी ठीक कोन्या। हाँ। पर तन्ने न्यू बेरा होना चाहिए अक इब इतनी उम्र ना होई है, कौन काटेगा? कै एक दिन दे देगी बेबे दीपक ने रोटी, हैं? और कै एक दिन उसके बालकां ने दे देगी? ये बात कहण में अच्छी लाग्या करे, दूर के ढोल सुहावणे हो हैं। बोल तो आदमी किम्मे दे। 10 लुगाइयां मां तै एक लुगाई बेकार आ जा, तो इसका मतलब यो कोनी वे नौ भी बेकार हैं। कोई कोई घर में कहाणी बण्या करे या, सारी हाण थोड़ी बण्या करे। और जब मैं कहण लाग रही, आपे पाल ल्यूंगी, आपे रोटी दे दूंगी, सारे काम अपणे आप पे हो जाएंगे फिर। ना, मेरा पेटा तो उस दिन भरेगा जब इसका ब्याह कर ल्यूंगी। कम तै कम मरया पाछे न्यू तो सीळक रहवेगी अक बेटे ने संभालण आली दूसरी बहू आएगी। ठीक सै। और जब वा भी आगी, फिर भी नहीं संभाल करी जब, जब क्या में बड़ेगी? तो हिसाब किताब जोड़ेगी तो न्यू तो बेबे आड़े बैठे कुर्सी पे उम्र लिकड़ जाएगी। तो इस घर में मन्ने रहना है माँ, तो देख के तो चालूंगी ना अपना हिसाब किताब। तो न रहना मतलब तू के चाहवे है? मतलब वा इसी आगी तो सारा करना। इसी कुसी किसी होया करे? तू के कहना चाहवे? तू अपनी बता दे ना, मन की भड़ास काढ़ तू। माँ, सोली बात करूँ जब सोली ना लागती है तेरी बातां तै, किमे और किमे लागे है मन्ने। ठीक है। मैं तो टाल कर दूंगी किमे कहने की। टाल कर देगी ना तो फायदे में रहेगी बेटी। अपने अपने का ध्यान रख लेगी ना, वो ही बहुत सै। क्यों किसे की जोबड़ ले तू? हम बैठे हैं ना, हम आप कर लेंगे। के अच्छा है, के भुंडा है। तू तो बस आराम तै अपना रोटी पाणी बनाया कर अर प्रभु के गुण गाया कर। घणी भड़कबाजी लेण की जरूरत ना है। देखिए, किमे तो सही, किमे और चिंता चिंता माड़ी हो जाएगी। खा पी लिया कर किमे, अच्छा ना, तेरी भी मन्नै तो जाणती के पाए लागे है। या तो परथा करवा के मानेगी, बात ना ऊपर ही ना आण दे। ये सारा छोड़। चाय बना ल्यूं तेरे खातर? और बिस्कुट भी ल्याऊं के? कोन खाओ बिस्कुट? एक तो खा लिए। हाँ ए बेबे, इतना लाड प्यार दिखाण लाग री, सारी उम्र रखेगी अक थोड़े से दिन का रह रहा है? किसी बात करो जीजी, माँ का प्यार के कोई दिन का होया करे? माँ की ममता तो सारी उम्र की होवे। इसी बात क्यां तै मन में ल्याए आप? बेबे, सौतेली माँ सौतेली ही रहा करे, वा कद्दे माँ ना बन पावे। अर काल नै तेरे बालक हो गए तो तेरा मोह तो सारा उन में चल्या जागा, इसने तो पूछे भी ना गी। ऐसी बात क्यों करो हो? न्यू कहा करे कि छोटा लाडला हो है, पर ऐसा कुछ ना होंदा। माँ नै सारा में प्यारी पहली औलाद होवे है। अर ये तो मेरी पहली ए है। अच्छा। अरे जीजी, इस बात का थारा दिमाग में बहम है। के भरोसा? बहम कोन्या। माँ की ममता जब जाग्या करे, जब बालक नै पेट में राखे 9 महीने तक। तन्नै राख्या ना, तन्नै जाम्या ना, पाल्या ना, गू मूत धोया ना, तेरे क्यां की ममता उठ आई एकदम तै? अच्छा, इसका मतलब तो जिन लुगाइयां के बालक ना होते, वो गोद लेवे ही कोनी, अगर ममता ही ना पड़ती हो तो। ये सब है ना मन के बहम होवे हैं जीजी। अर वा मेरी अड़क है कि मैं इन्हें लाड प्यार करूंगी या ना करूं। आप क्यों टेंशन ले हो? क्यों, क्यों ना लूं टेंशन? म्हारा के किमे लागता कोनी? लागे थारा, फिर तुम ये बात दिमाग में मत ल्याओ कि मैं इनका लाड प्यार ना करूं। ठीक है? मेरा तो फर्ज बना था कहण का, सारी दुनिया में होंदी आई है, तू किमे देश तै बाहर तै तो सै कोनी, अक तू किमे अलग तै करेगी। थम किते जाओ तो कोनी, उरे रहोगे, थम भी देख लियो के हो अर के ना होता इस घर में। क्यों? कोई ना, तू भी आड़ै ही सै अर मैं भी आड़ै ही हूँ। थारे खातर भी लाऊं के चाय बना के? ना, धन्यवाद। अर चा ना दिए, इस तै दूध दे दिए। ठीक सै, दूध ला दूं। चा की बाण गिरत। बेटा, या चा तू पियावे ना तो मत पिया कर, ठीक सै? चा खराब है वो बालकां खातर। के लाकड़ी तोड़ूं मैं, लाकड़ियां में देख कितना घास जाम रहा है। अर यो चूल्हा, चूल्हा कति खंडर हो रहा है, तो इस घर में कोई रहंदा ही कोनी, दो दो भुआसा रहे हैं, कोई सी भी कर्म की कोना। सारा काम सोचा मैं ही कर दूं बस, के मेरी माँ लागी रह आगा आगा इनके। देख। उरे क्यां तै लाग रहे हो जीजी? अड़ै अपणा कर्मां नै रोऊं हूँ, और क्यां लाग रही हूँ अड़ै? तन्नै कोन दिखदा, देखिए क्यूकर घास जाम रहा, अर यो चूल्हा सुमार ले इनमें, आग जला लिया करो इसमें। वो जीजी, बारिश हो थी ना 4-5 दिन तक लगती, जब हो गया यो ऐसा। कोई बात कोना, मैं कर लूंगी। बाहर की लुगाई आवें तो के कहवें, घर में दो दो बहू हो थम, अर फिर भी देखिए चूल्हा का हाल। इन बातां तो छोड़, ये मेरी काम की बात सुन ले तू। न्यू कहूँ थी, कद ताईं दूसरे की औलाद का गू मूत करती रहेगी? अपनी औलाद का करै ना जब अच्छा रहेगा, अर काल नै ये बड्डे हो गए ना तो तेरै लात मारेंगे, मौसी है तू, माँ कोना जामण आली। जीजी, इसी बात क्यां तै कहो हो? वे मेरे बालक सैं, अर माँ, मौसी, ये सब थारे दिमाग में बहम है। मैं उनकी माँ हूँ और वे बालक मन्नै अपनी माँ माने हैं। कौन से तन्नै के जामे हैं वे? तेरे मन में तू मान रही है अक मेरे बालक हैं अर मैं उनकी माँ हूँ, ठीक सै? अरे बस छोटे हैं, समझण ना लागे हैं ये, समझेंगे ना जब अपना आप समझ में आ जाएगी अक इनका माँ कोना, तू मौसी है, सौतेली माँ है। मैं उन बालकां नै इतना लाड प्यार दूंगी कि उनकै कदे याद ए ना आवे। और जब उन्नै देखी कोनी अपनी असली माँ, तो उनकै के याद आओगी? तू क्यों पागल बनने लाग रही है भाभी? ठीक है, अपनी औलाद तो अपनी होया करे। अरे भी टाइम पड़ा है। वा औलाद मेरा धणी की है ना, तो मेरी भी हुई। थम क्यों टेंशन ले हो? मेरी औलाद, उसकी औलाद, ये तेर मेर नहीं करनी चाहिए। मैं तेर मेर कोन करती, मैं तो तेरी भलाई के बारे में कहने लाग रही हूँ। तो थम तो मेरी भलाई के बारे में सीधी सीधी या ए कहो हो कि मैं मेरे बालकां में मोह गेरूं, इनमें ना गेरूं। बालक तो भगवान का रूप पड़ी रहेगी, अपना बालक भी तो जरूरी है। कल नै एक औलाद तेरी होगी तो न्यू तो हो जाएगा कहना कि मेरी औलाद है। हाँ, जो मेरे मन में सौतेली भावना जाग जा, है ना? वो तो मन की बात हो जा है। मैं बालक करूँ ही कोन्या, ये है मेरे बालक है, ठीक सै? चल ठीक सै, वो तो तेरी मन की है, के करना, के नहीं करना। जिसमें माँ बाप राजी हो ना, सही तरीका तै बालक रहेंगे। ये मैं उन्हें अच्छी परवरिश दूंगी, अच्छे संस्कार दूंगी, तो वे क्यां नै मेरे तै कटेंगे? तेरे संस्कार अड़ै धरे रह जाएंगे और दिखा दूंगी मैं, बाद में पछताओगी, फिर कोई आनी जानी कोन्या। ऐसा कुछ कोनी होगा जीजी, नू नहीं कहा करते। ठीक सै, फिर नू है, दूसरा की औलाद पर कब्जा नहीं करया करते, जिस तरह तू करे बैठी है। कब्जा? इसमें कब्जा कौन सा हो गया? बेरा ना किसके दिमाग में के चाल रहा है, कोई किसे बड़ कहवे, कोई किसे बड़। खुश मन्नै लागे, मन्नै देख के कोनी। बालकां का तो न्यारी बात सै, मैं राखूं हूँ ना, मैं पालूंगी। इनकै बेरा ना क्यों टेंशन हो रही है, समझ में ना आ रहा। चूल्हा ए समार लूँ आज। माँ। आए, न्यू कर रहा मैं। इनकै स्यामी वो तळै वा धूमणी धर दे नै, सारे फूल गंदे हो रहे हैं। अगर रिश्ते गंदे हो जां तो के करेगी माँ? रिश्ते? हाँ, रिश्ते गंदे हो जां तो के करोगे? के करांगे? कौन सी धूमणी लगाओगे? रिश्ते क्यों गंदे होंगे? म्हारा तो सारा बढ़िया तरियां चाल रहा है हिसाब किताब, हमने के रिश्ता का के करना? माँ, थारी नजरां में चाल रहा है, लेकिन हकीकत में ना चाल रहा। के बात होगी? के बात होती माँ, दो पोते हैं थारे। हाँ। थम उन पोत्यां की परवरिश खातर तो ल्याए होगे मन्नै। और क्यां ताईं ल्याई हूँ? अगर मैं नू चाहूँ कि मैं बालक आगे पैदा नहीं करूँ, मैं उन्हें न पालूँ, तो थम के कहोगे मन्नै? के कहूंगी? यो तो तेरा अपना फैसला है बेबे। और अगर मैं नू कहूँ कि मैं आगे बालक जाम के न मेरा न तो छाती के लगा के रखूंगी और उनके गेल्या सौतेला व्यवहार करूंगी, फिर के कहोगे आप? फिर तेरा दीन धर्म जाणै, तन्नै भी तन्नै बेरा होगा तू क्यां ताईं ले रखी है। माँ। बालक अपना और पराया ना होता, बालक बालक होया करे, पेट का हो और चाहे जेठ का हो। काश ये बात है ना, ब्याह करण तै पहले आप आपकी बहू ने, बेटी ने समझा देते तो ठीक रहता। क्योंकि आपकी बेटी का कहना तो यो है कि जो बालक पैदा करया जा ना, वो ही अपना हो है, और जो बालक अगाऊ मिले, वे सौतेले हो हैं, उनका गू-मूत नहीं करना चाहिए, वे बालक दुत्कारने चाहिए। या तो आपकी बेटी का कहना है, और आपकी बहू का कहना यो है कि खुद का बालक नहीं जामेगी, इन्हें बालकां की कर। और मन्नै तो तेरे लखण देख के इसा लागे है, तू इन बालकां की भी ना करे। करूँ के मैं? जब इतनी बात हो रही है ना, तो इब तेरे ऊपर छोड़ूं हूँ मैं सारी बात। ज्यूकर तेरा जी करे ना, तू वो करे। जो तेरा मन गवाही दे ना, तू वो करे। जो तन्नै हिसाब किताब घर में ठीक लागे ना, तू वो कर। तेरा भी तो अपना मन होगा, वो के गवाही दे है, तू उस हिसाब तै चाल। हाँ। रही बात सुनीता की, सुनीता चार दिन सासरै रह है, चार दिन आड़ै रह है। मैं होगी उसकी माँ, मैं कुछ नहीं बोल सकती, ठीक है? आवेगी जब नहीं बोल सकती, जावेगी जब नहीं बोल सकती। छोटली ले रही है उसके धक्के, उन्हें बोलण कोन्या देवे। जै ये काम तू कर ले तो देख लिए, मन्नै तो कोई एतराज सै कोनी इस बात में। रही बात छोटी बहू की, छोटी बहू की जुबान है एक गाड़ी लंबी, वा ना थापती क्याहें नै। उसका मुकाबला तेरे पै हो तो कर लिए। माँ। तेरे ते ही मन्नै सारी छुट्टी दे दी। दीपक, संदीप। हाँ बाबू। उरै आइए बेटा एक बै। क्या हो गया? क्यों रुक्के मारो? बैठ जाओ। रुक्के तो मैं नू मारूं सा भाई, काम सै, आ जा। क्या कहो थे बाबू? संदीप, बैठ जाओ, बताऊंगा। बैठ जाओ। हाँ। बैठे सां बाबू, बैठे रहो। भाई नू कहूं था। क्या हो गया बाबू? बेटी, तेरी माँ ने बोल ले, अर बोड़िया हूँ ने बोल ले भाई। क्यों रुक्का मुक्का हो रहा है? आ जा, काम सुना है के? रुक्का कोनी हो रहा। क्यों गया? बेरा ना के बात बताओगा बाबू आज? बाबू। आ गए ना। इकट्ठे कर रखे हैं। और तो काम की बात सै जिद कट्ठे करे सैं। हाँ, बता। बात नू सै, किमे तो मेरे पिलसण के सैं और किमे और रुपये थे, खाते में सैं 15 लाख रुपये। अच्छा। हाँ, तो इन बालकां का नाम एफडी करवा दूँ, इनके काम आ जाएगी। कौन से बालकां का है? दीपक आले बालकां का, दोनुआं का तो, और संदीप के भी बालक होए कोनी सैं, 5 लाख तो इसने दे देंगे और 5-5 लाख दोनों बालकां की इनकी एफडी करवा देंगे। बाबू, यो कौन सा हिसाब सै? मतलब 5 लाख मेरे और 5-5, मतलब इसके तो 10 लाख आ गए। और फिर बाबू मेरे बेटी ने तो 1 लाख रुपये भी ना दिए तन्नै, इनका 5-5 लाख करवा दिए तन्नै। अरे तेरी तो पाछे कर लिए हिसाब। फिर मैं के जाम ना राखी माँ, इसी बात करण लाग रही, दोनों बेटे जाम राखे हैं के? अरे बेटे का हक होया करे बेटी, बेटी का तो सासरे में हक होया करे है, पीहर में थोड़ी हो है। बेटे के भात छूछे हो के, बेटियां के हो हैं? अरे तू रुक जा थोड़ी देर बाबू, यो हिसाब कर बराबर, यो कौन सा हिसाब होया थारा? अरे सही हिसाब सै, गलत भी के सै? तू कौन सा हिसाब चाहवै है? हैं? हमने तो अपने हिसाब तै ठीक कर दिया भाई। तेरा बालक होते, तेरा तीन होते, तो उस हिसाब तै होता। इब तेरा एक भी कोन्या, तो तेरा 5 लाख आ गए ना, हमने कौन सा दीपक का नाम करे हैं? और उसके बालक सैं, हैं? माँ, देवर का कहना भी ठीक सै, कर दो ना बरोबर बंटवारे। के जरूरी है 10 म्हारती देने, 5 इनती, आधे आधे दे दो, ठीक है वे भी। एफडी करवावांगे। तो एफडी माँ, एफडी भी बराबर होया करे, या नहीं तो इसके चार बालक होंदे तो मेरे किमे आंदा ए कोनी बांडे, है ना? माँ, 7 लाख इनने दे दो, 7 हमने, लाख जीजी ने दे दो, होगे 15 पूरे। चाहे करा दो इनकी। चाहे म्हारे पैसे हैं बेबे। अरे मेरी सुनो भाई, अरे इसका तो दो बालक सैं, खर्चा सै, तेरे बालक कोनी, खर्चा कोनी, अर फिर देख गलती साहब नू हारे, बाबू। अर टाल दूं हार ने, तो नू कर बाबू, मैं टाल दिया। शर्म कर ले, तन तो एक ढाल ते बांझे बता दिया कि तेरा बालक कोनी। अरे हैं? तो होंगे तो तेरा तो कोने कमावांगे के, हम ठाली बैठ गए? क्या ना कमाणा सै, ठाली बैठ के खा लो तुम, पर फिलहाल तो जो हिसाब सै वो कर लो। कुत्ते, अरे रुक जाओ। 5 लाख में तो सबर होता कोन्या। मेरा ठाली बैठ के कमा लो। माँ। सारे रुपये इसको दे दे। भाई, मन्ने इसे कोनी जरूरत के भाई ले सारे मेरे कन तो, मन्ने 5 लाख की भी जरूरत कोनी, मेरी ओर ते चाहे 15 है, 15 नाम कर दे, इसे रुपये मन्ने जरूरत भी कोनी बाबू। बेटा, उल्टी बात नहीं करया करे। बात है, कह तो हिसाब बराबर हो ना, मन्ने 1 रुपया कोनी चाहिए। अरे बराबर है हिसाब सै। हैं? अब तो कोई गलती हिसाब थोड़ी करा। कौन सा बराबर हिसाब सै? काम करे। काम करा क्या बाबू? 10 का है कोनी चाहिए, अर का चाहिए तो फिर आधे चाहिए, ठीक सै? अच्छा, सब किम तेरे नाम करा दो, हैं? यो छोरा कट जाएगा। बाबू, इनकी बात में ना जाइयो, आधे आधे नाम करा दियो। करा देंगे। माँ, क्या तो करा देंगे। क्यों रोला करणा रे बिन काम ने? इन रुपया का बाबत हम रोला कर लिया करो कम है। बाबू, जितने रुपये सै ना, सारे संदीप तो दे दे। बेटा, कोई दिक्कत कोनी। अरे, अरे, ना, आप कट्ठे रखो, आपके धोरे की जरूरत है एफडी कराने की, आपके धोरे पड़े ना, हमने एफडी लागे। ए बेटी, बस। बालका के है ना, दो पैसे जुड़ जाओ ना, तो जुड़ जावे हैं। घर गृहस्थी है या, बड्डा कुणबा है, दो पीसे बचा के ना हमने जान के इनके नाम करवाए। माँ, और रुपये थारे दोनों नाम करवा लो, इससे थारी बुढ़ापा में सेवा हो जा। वो अच्छे वो है। बावली बात ना करे। सेवा करोगे के? ए माँ, करनी होगी ना, उन रुपया की जरूरत कोनी होती। एक दबदबा हो जाए आदमी का। जिन्हें ना करनी ना बेटा, उधर चाहे करोड़ों रुपये पड़े रहो। वा एक रोड पर गाड़ी जाण लाग रही थी, इसी लंबी लंबी बड़ी बड़ी गाड़ी जाण लाग रही, और उनका आगे मालिक कुण जाण लाग रहा एम्बुलेंस में, हैं? वो रुपया धरया का धरया रह जाएगा। माँ, आपने बेरा ना, रुपया घर में आवे तो राड़ भी आवे है। बाबू के धोरे रखो। हाँ, मत हमने कोनी चाहिए माँ रुपया। अरे यो राड़े में तू मैं क्यों बेटे, हम तो जीवां सां, तो इब दे जांगा तो ठीक सै, मरे पाछे न घणा रोला बज जाएगा। कोई बात ना। या बात सोच के कहण लाग रहा हूँ मैं। रोला बधेगा ना, वो रोला देख लेंगे पाछे, ठीक सै? ये थारा रुपया थारे धोरे रखो। मेरी मानो ना तो यो रुपया का रोला हो रहा है, जीजी ने भी भेजे दो सासरे, एक आध बात मुंह तै लिकड़ गई तो फिर आपने बेरा आया। भाभी, तू ठीक कहण लाग रही है, मैं तो बिना कहे चली जाऊंगी, क्योंकि यार लड़ाई ना मेरा सर भांडा फूटेगी, मन्ने बेरा है, मेरा मुंह में तो किमे बात लिकड़े बिना रवे ना गी, और माँ का फिर तेल बरगे छिड़के लागेंगे। तो अपनी चोंच ने बंद रख लिया कर। बंद है हमारी, हिसाब तो हिसाब होया करे था, इतनी आग कोन लगाण की होया करे था, हम तो आग लगा दी दोनों भाइयां के बीच में। आ छोरी तो डटा है कोनी। आड़े रहणा सै, ठीक सै? ना भाई, इतनी ए, सुन जा। रुस्या ना कर तो। पाछा चली जाइए, ये मेरी सुन ले भाई। जितना न्यू कहेगा ना, अगर रुक जा बेटी, रुक जा, उतनी माचेगी। मैं तो आऊं ही कोन्या माँ। अरे तो इसका भला के को डटे भी गई बे। हाँ, डट गई बाबू, बता लिया। दोनों दीपक आले बालक सै ना, 5-5 लाख रुपये तो उनका नाम एफडी, और भाई लाख रुपये तू ले जाइए, हैं, बाकी चार तो बच गए ना, और फिर मैं दीपक तै बात करना, उस तै, संदीप तै बात कर लूंगा। तन्ने के लागा वो मान जाएगा? बराबर नहीं हिसाब कर दे बाबू, क्यों लड़ाई करवाण लाग रहा खामखा ने? अरे मान जाओ तो ओली लेके पड़ा सै, मानण ने सही हिसाब था। हिसाब की बात है या तो। बाबू, हिसाब तो बना था, वो उसका था ना, नुए, पर तेरी मर्जी सै, जो तन्ने करना है, वो कराएगा। बेटा, मैं जो हिसाब करूँ, वो सही करूँ। स्याणी देख, बालक के कोन मान रे। गधे की आंख में घालेगी, मेरी तो फोड़े दे। मैं तो न्यू कहूँ, तू रुपया का पचोला करे क्यों रहा है? तेरा के दिमाग में आई या बात? और जब करना है, तो अपना कर करा के दूर हो। कौन के कहेगा, कौन ना कहेगा, वो तो आगे की बात सै। तो वो अपना दोनों छोरा के नाम 5-5 लाख रुपए गिरवा और अपना छुट्टी करे, उन ते ही जो होगी, वो देखी तो कह दी, मैं तो नुए करवाऊंगा। हाँ, बस तो फिर क्यों भौंकण लाग रहा है? शर्म तो मत, बिना आज के बतावेगा। अरे बता ना, बढ़िया बताऊं सूं, our new का अगर मूल तो ब्याज प्यारा हो सै। अरे बालकां की जिंदगी संवर जाएगी। घणे बढ़िया बताए थे ना, बाज गए टंडीरा ठा के दोनों ने। अद्धे अद्धे कर दिए बाबू, अद्धे अद्धे। तेरे आसी हिसाब। क्यों बाज आए उड़ै तै? बाज आए, तन्ने दिखा कोनी? के हिसाब करे हमने, के नहीं? के हिसाब करे है? हिसाब किताब करना, पांच तो ले लेते, सारा की ना करे ये। अरे, तेरा की, क्या करो लुगाई, या गोड्या में दिमाग वो तेरे में सै। वो गोड्डे वाला दिमाग थार में आ रहा है फिलहाल। पहले पांच तो काबू में कर लेते। मन्ने कोनी जरूरत पांच पूछ की, मन्ने चाहिए तो आधा, ना तो कोन चाहिए 1 रुपया भी। तो उनका भी ताक हो जा और दुनिया भी तो बेरा पाटे है कि हाँ भाई, हिस्सा छोड़ दिया छोरे ने, जब बरण तै नहीं हिस्सा करया तो। अठन्नी ना होगी हाथ में। ना हो, दुनिया बहादुरी ना दे के जावे, ना खाण ने दे के जावे। तो 7.5 लाख चाहिए हमने, और का फिर 1 रुपया कोन चाहिए। कमाऊं सूं मैं, तेरा पेट दूंगा भर, और क्या का बेरा कोनी। मैं तो जितने लेंगे उतने लूंगी। तू लेके दिखाइए, फिर तने मैं बताऊं, तने बताऊं किस ढाल तेरा घर का रास्ता है। आराम तो है ना, जो मिल रहा है उसमें गुजारी कर ले, ना बनाए दूंगा तने 5 लाख और 2 लाख वाली। बालक भी होंगे आगे। अरे बालक होंगे, मेरे गोड्डे टूट गए के? मैं मर गया, जीऊं सूं इबे। हाँ तो फिर उनने पूरा दियोड़ा के फायदा? मन्ने रुपया इससे बढ़िया तो नू कर लियो, 5 लाख रुपये लेकर अपनी बेबे दे दो, कम से कम सारी जिंदगी गुण तो गावेगी। ना, भाई ने इसी मन्ने बेरा है वा बेबे किसी सै, मैं बेबे ने भी जाणू सूं। मन्ने इसी जरूरत कोनी, मन्ने चाहिए है तो आधा हिस्सा, ना तो मन्ने 1 रुपया कोनी चाहिए। और तेरे तो ही बता दूं, कदे लेके बैठ जा तू। हाँ तो ठोक बजा के बात करियो। ठोक बजा के। जाया दे माते हैं, वे के सोचेंगे? वे किम्मे सोचो, ठोक बजा के मैंने बता दी थी ना कि मन्ने जितने चाहिए उतने चाहिए, ना मन्ने 1 रुपया कोनी चाहिए। उनके भी तो आँख हो, किसे ने रुपया लालच कोनी, हिस्सा का है, हिस्सा मन्ने बराबर चाहिए। देख स्याणा, आराम तै, ठंडा दिमाग तै मेरी बात सुनो एक बार। जब रुपये चले गए ना, तो नुकसान अपने लागेगा। और इसकी सारी जिंदगी भी भरपाई कोनी होवे। थोड़ा शांत दिमाग तै सोच के तो देखो। मेरा दिमाग शांत है और मेरी मान ले, ठीक सै? मन्ने चाहिए हैं तो 7.5 लाख पूरे चाहिए हैं, ना तो मन्ने कोनी चाहिए। कोई बात ना स्याणा, जब सीधी आंगली तै घी ना निकले तो आंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। अरे टेढ़ा होण की जरूरत कोनी, अर ना मन्ने टेढ़ी उंगली करण की जरूरत। मन्ने घी चाहिए होगा ना, मैं उस हिसाब तै लूंगा, ना मन्ने घी की जरूरत कोनी। बिना चुपड़ोड़ी खा लिया कर आदमी। दिमाग लगावै सै या मेरे आगे आके। जा, तन्ने चाहिए है ना, तो तू लेके दिखा, और फिर मैं तन्ने बताऊं। तो थारे बिना मेरा के हूँ मैं, कोई वजूद कोनी। हाँ तो बस, तो फिर जो मैंने कह दी वो है। देखो, मेरी बात सुनो, आप ही दोनों सुख दुख की बतलावांगे, और अपना के फायदा सै, के नुकसान सै, वा भी आप ही सोचांगे। अरे बाप के चढ़ रहा है गुस्सा दिमाग में, आपने किमी कोनी दिख रहा के सही है, के गलत सै। आप ही ने रुपया की जरूरत सै। आप ही ने रुपया की जरूरत सै ना, तो वो मैं अपना आप कमा के पूरी करूंगा। बाई चांस बाबू पै ना रुपया होंदे, तो कड़ तै दे देंदा। वो समाई भी कर ले ना तू। इब लुगाई होगी ना तू। मैं के कहना, लुगाई होगी ना, तन्ने रुपया दिख गया, तू भूल जा सब क्या है ना। रुपया सब कुछ कोनी होंदा, हिसाब हो सब कुछ हिसाब तै। मन्ने लालच कोनी रुपया। जने कोनी सोचण लाग रहे, थम इतना क्या मैं सोचूंगा तो ठीक, मैं सही हूँ, मैं गलत कोनी। जो था आया वो हड़प लिया ना, इसी मन्ने जरूरत कोनी। भगवान ने मेरे 20 नूंह दे राखी, 20 नूंहां की कमाई खाऊंगा। ठीक सै, खा लिए। और देखूंगा 20 नूंहां की कमाई तै के कमा के ले आवेगा, किम्मी कोनी आणा। ये इतनी तो तेरा बालक होंगे ना, वे सरकारी स्कूल में पढ़ेंगे। क्यों होया? किमे ना, मैं तो नाट्या था बाबू ते। बाबू ने फिर आप आली करनी, वो ही करे हैं। ओहो। 5-5 लाख बालकां के, अर 1 लाख रुपये सुनीता दे। संदीप ते 4 लाख रुपये दे के ना, मैं अपना आप बना लूंगा। हाँ तो ठीक सै ना, भड़क ले हो। और फिर तमने तो खुश होना चाहिए कि थारे इतने अच्छे माँ बाप हैं, बाबू इतना भला करण लाग रहा है, और थम वो बिना बात की टेंशन पाल रहे हो। एक बात बताऊं? हाँ। मेरे माँ बाप तो मेरे कान देखा है, पर मेरे जो भाई सै, बोड़िया सै, उन्हें कोई मतलब कोनी मेरे तै। देख, माँ बाप तो इतने अच्छे हैं, कोई बात भी सुने हैं, सारे काम करे भी हैं, उन्हें या भी सोची है, मेरा ब्याह करवा दिया दूसरा, हालांकि मैं नाटू था, उन्हें धक्का करके ब्याह करवाया। और देख, इस बार टाबरां खातर भी 5-5 लाख रुपये नाम करवाए हैं। एक बात बताऊं, माँ बाप ने कदे भी है ना हांडी में दो पेट ना करे। बस यो फर्क है ना, बालकां का मन में होवा है कि म्हारे माँ बाप ने तेर मेर दिखावे या छोटला ने ज्यादा चाहवे, बड्डा ना चाहते, ऐसा कुछ कोनी होता, ठीक है? पर स्याणी, मेरे भाई का तो पेट पाप सै ना, उसका पेट पाप कोनी जांदा। अरे बाबू ने जो फैसला ले लिया, उस फैसले पर अटल रहना चाहिए बालकां ने तो। कोई बात कोनी, मत भड़क लियो इस चीज की। ठीक सै, बाबू ने एफडी करवाण की कही है, अर ने काल जाके ना सारांश का एडमिशन करायो। 4 साल का हो रहा है वो, इब तो उसने स्कूल जाना चाहिए। इब अगर पढ़ाई में उसका दिमाग लग गया तो आगे वा बात सै फिर इंटेलिजेंट हो जाएगा। अरे माँ नू कहा करदी, ले भाई आंगनबाड़ी में जा, आंगनबाड़ी में जा, उठे भी पढ़ावै सै बालक, तो होशियार सै हो पढ़ाई में। आंगनबाड़ी में तो ना बालक 3, 3.5 साल तक ही ठीक रहे, 4 का होने के बाद तो स्कूल जाना ही चाहिए। ठीक सै, मैं करवा आऊँ एडमिशन जाके ने। आज तक कहंदी तो आज करवा आऊँ जाके ने। हाँ, आज जाते हो तो आज चले जाओ। हाँ, बाबू भी ले जाने की कहा था ना बालकां ने, ले भाई, वो बैंक में ले जाके ना वो फोटो फाटो खींचेंगे इनके। ठीक सै, कर लो बात। भाभी। हाँ। के बात, तेरा बात समझ में कोनी आंदी के? किसी बात करो हो? किसी बात के? बात तो मैं सही है करूँ हूँ, पर मेरा ख्याल तो तेरा बात समझ में ना आ रही। जो माँ बाबू फैसला लेने लाग रहे हैं, तो तू सहमत है के? हाँ, सहमत हूँ। मेरे दोनों बालकां खातर माँ बाबू ने इतना करया है, मैं सहमत क्यों कोनी होंगी? बावली, तू इतनी पागल क्यों बनन लाग रही है? एक दिमाग लगा के एक बात सोच तू, माँ बाबू ने यो फैसला लिया है कि दोनों बालकां का 10 लाख रुपये नाम करवा दिए। क्यों करवाए, तन्ने बेरा है कि कल नै तेरै औलाद होगी तो उसमें भी तो 5 लाख रुपये बट जांगे। इसतै पहली प्रबंध कर दिया कि कल नै हिस्सा ना बट जा, इस औलाद के रह जाओ। कर दी ना दो बात, या ही बात है। तेरै या बात समझ में ना आ रही। कल नै 10 लाख रुपया की एफडी करवा दी, ये बड्डे भी होंगे, इन्हें तो रुपया दिखेगा। और वो कहा करै, रुपया तो बड्डा बड्डा में दरार गेर दिया करै। कल नै तेरै लात लागणी है, तेरे धोरै किम्मे कोन्या। या बात समझ ले तू। जीजी, इसी बात करो हो, या बात के कहण की है? अरे मैं माँ बाबू कै आगे जाके के कहूँ कि बालक होया ए कोनी, जिक्र ए कोनी, नाम निशान ए कोनी जड़ा। मैं उत बिना बात की बात कुकर जाके कह दूँ? बिना बात की तू या बात भी तो कह सकै है, अक बाबू 5 लाख रुपये दोनों बालकां करवा दे, 2.5-2.5 लाख, 5 लाख रुपये तू तेरे नाम करवा ले ना। इब आपने देख्या कोनी, देवर अर गैल्या किसी करी बाबू अर। अगर मैं ये बात कहूंगी तो मेरे गैल्या भी न्यू ए होगा। हाँ ठीक सै, आप कहो हो कि दो बात करी, हाँ करी है दो हाथ उन्हें, फिर ठीक रह जाओ भाई। ये तो पहली रास्ता बंद करण लाग रहे हैं ना कि तेरै औलाद ना होवे। ये तो चाहंदे कोन्या तेरी नाम ना चालै, नहीं तो कल नै तन्ने तो भाई बांझ की बांझ रहेगी ना तू। तेरी औलाद थोड़ी ना है, मुंह बोली औलाद तो मुंह बोली रहेगी, और तू सौतेली माँ रहेगी। असली माँ तो तू कदे बण ए ना सकती। या तो बात तो तन्ने समझणी पड़ेगी। और भाई बात मानना तो मान ले भाई, तेरी मर्जी है, तेरी जिंदगी है। मैं कह दी ना हूँ भाई, राजी खुशी बुलाओगे तो आ जाऊंगी, नहीं तो मन्ने के पड़ी, मैं क्यों बुराई लेती हांडूं? इन्ना उननै समझाऊं, इन्ना तन्नै समझाऊं, इन्ना माँ बाबू नै समझाऊं हूँ। माँ मेरे तै छोह आई रह के तू बीच में टाचर तोड़ै है। मैं तो अपणा घर नै चली जाऊंगी, मेरी बात तो कोई सुणता ए कोनी, इसका मतलब मैं ही बुरी हूँ। आपकी कोई गलती कोनी, आप तो सही बात कहो, बस म्हारे समझण में थोड़ी सी भूल हो जा है। इब माँ बाबू नै तो सारी बात करके अपणी धोती सी धो ली ले, वे तो साफ बण गए अपणी नजरां में। देखूंगी मैं भी कोशिश करके ना। कोशिश को ना बावली, अपणा हिस्सा मांग ले, हक मांग ले। अपणी औलाद खातर तो सोच ले। और अपणी औलाद तो अपणी होया करै, बुढ़ापा का सहारा होया करै। अपणी औलाद नै 100 बार धमकावा रही ना, तू धमका के देख लिए एक दिन। जितना दिन तू प्यार तै बोलै है ना, इतना तन्नै राजी बोलै है। और दीपक भाई भी जितना दिन राजी बोलै है, जब तू उसकी औलाद नै राजी राजी बोलै है, तू एक दिन धमका के देख लिए, बडला छोरा कै थप्पड़ ए मार के देख लिए लाडां में, तन्नै अपणा आप बेरा लाग जाएगा, अक तू असली माँ है या सौतेली माँ। किते ना किते बात तो ठीक है इनकी भी, गलत तो कुछ ना कहती। अगर माँ बाबू मेरे बारे में भी सोचते तो मन्ने भी रुपये देते कि भाई कल नै टाबर टिक्कर हों तो उनके नाम करा दिए। और नहीं तो न्यू भी कह सकै थे कि इन रुपयां के सहारे ये बालक मेरे बण के रहेंगे। माँ बाबू तो ऐसा कुछ ना करा। दो हाथ जीजी ना करती, दो हाथ माँ अर बाबू करै। वे मन्ने भी है ना उन बालकां की सौतेली माँ मानै शायद। हेलो, कित? एक तो तू किमे काम हो ना पहले ही बता दिया कर, चालदे ना टोक्या कर। हाँ तो बता के तो जाओ, कित जाओ हो? हाँ, बताण आली बात या है, मैं भ्याणी जाऊँ। फिर मैं भी चालूंगी। स्याणी, मन्नै आज जरूरी काम सै, अर वो आज काम होणा बहुत जरूरी है। रहण दो। फिर ले जाऊंगा तन्नै। ना, आज ए चालूंगी, रोज की रोज न्यू ही टलका दे है। देख, रोज की रोज मन्नै देख काम तो घणे रहे, पर यो आज आला है ना घणा जरूरी है, अर इसमें पूंचणा जरूरी है। मैं पहले टाइम कोनी ना तन्नै ले जाऊं, और बता तन्नै कद नाट्या। तू मन्नै छोड़णी तो है बाजार में, आंदी आणी ले आइयो। देख, एकली हांडेगी, अरे मैं तेरे गेली रहूंगा, के चीज की जरूरत पड़ेगी, सामान ठा लूंगा, 70 ढाल की भड़क हो सै, एकली दुखी पाओगी। बस, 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 ठीक सै, रोज के यही बहाने हैं। अरे मैं ले चलूंगा तन्नै, यो काम कर आऊं आज, फिर लेके चलूंगा, कल ले चलूंगा पक्का, ठीक सै? Pinky promise. और वो है प्रॉमिस जो तू कह सै, पाणी भर ले। अरे क्या अतर बण लाग रही है तू इसनै? घालूंगी पौधा। इन फूक देगी तो ये तेरे के चा चढ़ रहा है पाणी घालण का? जा हूँ तो ठीक सै मैं। मैं सोचा गैल गैल हो लेगी, आपे ही चला गया। स्याणी, सुणै है के? हाँ, के कथा? के हो गया? धरती में क्यों बैठ गया? खड़े हो, खाट पे बैठ जा। के बैठ जा, नाश हो गया स्याणी। की बात होगी? बाबू, के बात होगी? नीचे क्यूकर बैठ गया? के हो गया? के बताऊं? तो बतानी तो पड़ेगी, बिना बताए हमने के बेरा पटेगा, के बात होगी? बाबू, सब कुछ ठीक ठाक है, बता दे ना, के बात होगी? किमे ठीक कोनी बेटा। मैं ठीक कोनी बाबू, बता दे तावड़ा सा, क्यों? के बात है? संदीप कोनी रहा। हैं? संदीप? संदीप कोनी रे? मैं नहीं गया था मोटरसाइकिल वाला, मेरा गाड़ी वाला कौन मार गया? खत्म हो गया। हे भगवान। म्हारे पाछे लाग रहा, कदे बहू, कदे बेटा। बेरा कोनी के खोटे लिखवा के ल्या रे सां। इब तो इन ठोकरा की तो भाभी का कौन है, इसने संभाल ना तू। चालू मोटर करके ना भूल जाए घर के। के करा भाभी? क्यों ना, या मोटर बंद करी है, क्या हो गया बताओ? फिर चला देती, वा ऊपरली टंकी और खाली पड़ी थी, वा भी भर जाएगी इतने। ले, मैं चालू करके आऊँ। चला दी? हाँ। वो मैं न्यू कहूँ थी, भाई कित जा रहा है? उरे है, क्या होया बताओ? ना, वो न्यू कहूँ थी, इब तमन्ना भाभी। सही कहो जीजी, उनका तो बहुत दुख हो रहा है। इब आपां कर भी के सकां हां? वा बात सै, मेरे तो बालक सैं दो दो, मैं तो इनके सहारे रहूँ हूँ। थारा भाई किते जा रहे हो दो चार दिन खातर तो बेरा ना लगे, टाइम कुकर लिकड़ गया। तो ये उनका के करांगे? बालक भी कोना, इब किसका सहारा रहेगी? माँ बाबू तै बात करनी पड़ेगी किते, इसके घर क्यां तै बात करके कर लेंगे बात, इसने ले जाएंगे किते और रिश्ता कर देंगे। न्यू ए जिंदगी थोड़ी ना कटे पहाड़, जितनी जिंदगी पड़ी है इब्बे। ये बेटा जागा है, घणे दिन कोना होए हैं। एक बात बताऊं, या ठीक कहने लग रही है। थारी बात सुणूं था मैं, हर बात करांगे ना तो ठीक होगा। देख, इसका बालक बुलक भी कोन्या, हर अगला घर चली जाएगी ना तो अच्छा रहेगा। और भाई, अड़े किसका सहारा रखेगी, कल ने दुनिया बात बनावेगी। अक बताओ, बालक ने राख रहे हैं घर ने, आगे पाछे किमे सै कोना इसके। पर एकदम तो रिश्ते भी ना होया करें, थमने बेरा नहीं। वो तो बड़ा इनके घर क्यां की ना घर ना घाल देंगे, कम से कम आपणा तो छाती पर ना नू रहोगी। सुनीता, नू तो घर ना कोनी घाल सकते, अगला तै बात करांगे, बुला के ने बैठ के ने बात करांगे ना, तो इस चीज का समाधान होगा कि मैंने कि हाँ, तो भाई एकदम अगला नू कह दे, मैं थारे घर ना ले जाओ, पर दिन नू कहेंगे, टूक भारी हो रहे इसके। ना भाई। टूक भारी कोन्या, ये खर्चा सारा आप ही लगा देंगे ब्याह का, कोई दिक्कत कोन्या, पर है ना, अगले बुला के ना सुन डाला बात करा। हाँ, तो यही तो कहना चाहूँ, पर भाई इनके घर क्यां तै बात कर लियो। ये बड़ा जिंदगी थोड़ी ना कटा है, बालक का सहारा तो जिंदगी कट जा रै भाई। लेकिन है ना, या बात कहने खातर भी करड़ा कालजा करना पड़ेगा। उनका आगे जाके नहीं या बात बोलते अच्छे कोन लागेंगे। माँ बाबू बात कर लेंगे ना, आपां माँ बाबू तै कर लेंगे। आप माँ तै बात करांगे, अर बाबू तै कवांगे, ठीक सै, सारे बैठा के सारे तै कवां, उसमें है फायदा कि अगले ने बुला लें भाई, फिर बुलावांगे तमन्ना ने, अगले आप अच्छा। ठीक सै भाई। क्यों अपना फैसला एक होगा ना पांच हुआ का, जिद बात बनेगी। हाँ, कल ना आपां बुला के खड़े कर लिया, माँ बाबू ना मानना चाहिए। हाँ। जीजी, एक बार तमन्ना तै भी तो पूछना चाहिए ना आपां ने, जिंदगी का फैसला तो उसका है, वा के चाहवे है। या बात ठीक कहा है भाभी, पर या बात मैं पूछती अच्छी थोड़ी लागूंगी ना, भाई पूछता अच्छा लगे, या बात तू ही पूछिए उससे। एक काम करो, अभी तीनों चाल पड़ां, थम माँ तै बात कर लियो और हम दोनों तमन्ना तू किसी बात बावली करण लाग रही, भाई का आगे थोड़ी ना भरेगी भाभी। अरे मैं माँ तै बात कर लूंगा, थम दोनों जाओ भीतर। हाँ। ठीक सै, ठीक सै भाई, थम बात करो, कि बेरा पाट जाएगा। और क्या? इनमें धूमणी देणी पड़ेगी, देखिए। नमेड़ तो घणी है सै। हाँ बेटी। घिया तो बेबे देख, छोटी छोटी तो घणी है हो रही सै। छोटी छोटी तो लाग रही है। हाँ। कभी तोड़न वाली पा जा तो नहीं, रायता माँ, बना लेते। घिया घाया की बात ने क्यों चपराओ जीजी? वो माँ, काम की बात करो ना। मैं न्यू कहूँ, वो वो ना करो, काम है मने। हाँ, तो वो, माँ, वो भाभी खातर बात करा थी। हाँ। के हो गया उसके? वो माँ, इब नू है, देवर तो रहा कोनी। हाँ। और माँ, एकली का जी भी ना लगता उनका, सारी हाणा उदास बैठी रहवे हैं वे। रोई जा हैं, जित भी देखा उठा रोवा हैं। बेबे, आदमी जा रहा उसका, ठीक सै, आदमी गई ओड़ लुगाई तो रोवेगी। तो माँ, हम समझां हां इस बात ने, जिदे तो हम थारे तै बात करण आए हां। तो माँ, आड़े रहोगी तो भाई की याद आंदी रहोगी, तो हम तो नू बात करा थी कि भाभी का किते और ब्याह कर दो। हैं? पागल है तू? तेरे दिमाग में कीड़े हैं के? माँ। मेरे घर की इज्जत सै वा, मैं किसे और ने क्यूकर दे दूंगी? माँ, हम भी नू चाह कि हमारे घर की इज्जत है। और माँ, फिर भी उसकी खुशी खातर तो। टाबर ना ठीक करना सारी उम्र ना। फिर टाबर ना ठीक करना, यो के मतलब होया? टाबर ना ठीक करना हो तो टक्कल दे आड़े तै। तो माँ, भाई का भी तो दूसरा ब्याह करया है। फेर करया है तो भाई में अर बहू में कोई फर्क ना होता। माँ, जिंदगी जीण का मेरी बात सुण, जिंदगी जी राखी सै, जितने जिसके नसीब में जितने सुख हो ना, उतने मिल ज्या हैं, बाकी जितने दुख हो सैं ना, वो काटणे पड़्या करें। तो किसका सहारा काटेगी माँ? नू तो देख ना तू। इब काटा है ना। मर जाओगे फिर, कौन है उसका सहारा? कोई बालक है जो उसका सहारा जिंदगी कट जाएगी? मेरी बात सुन सुनीता, ना हो रही माँ बा। अपना घरां पास पकड़ ले, अपना बैग ठा कै नै, बतेरे दिन हो गए, आप तो तू जा कोन्या, अर मैं खंदाऊंगी तन्नै इब। अर तू बेबे, म्हारे घर के है ना, ये रूल बदलण की कोई जरूरत कोन्या है, समझ गई? म्हारा जुकर चाल रहा है ना, नू चालण दे। माँ, रूल कोन्या बदलती, मैं तो बस नू चाहूँ कि उनकी जिंदगी मत चाहवै, मत ना चाहवै। मन्नै चाहण आले बहुत भूंडे लाग्या करें, जो अपनी मनमर्जी करावै। एक अच्छा फैसला तो ले सको। ना लेणा, लाख बार समझाऊं के? वा इस घर में रहेगी अर आड़े रहेगी अर इज्जत तै रहेगी। इस घर की बहू है वा। पर उससे की इज्जत पर आँच आ जाएगी। कल नू कह देंगे, रांड लुगाई, कोई आदमी भी आओगा, कोई चुप रह, अपनी जबान नै चुप करे। ना माँ, ऐसी कोई बात तो इतनी टड्डे क्यों है माँ? हिसाब की तो बात कही है। मत करे हिसाब की बात है, मैंने सारी कोना ब्याह हूँ। हाँ, तो फिर कह दी रे, और क्यूकर लिख के दूं के? हैं? कोई भी बात करके देख ले, सर ना होगी बस। माँ, बस बात या है कि वे जवान है, बालक टिक्कर सै कोनी, जे किते ब्याह दोगे तो ठीक रहेगा। आप पल्ला उड़ा लेगी, आप कर राख लेगी बस, माँ नू चाहवै है। जी। हमने कित ना ब्याहणी, और तू अपनी सोच नै है ना, अपने ते ही राख। इसमें इसकी गलती कोना, मन्नै कही थी माँ। हाँ। मेरे ते कह ले जो कुछ यो तो मन्नै बेरा था अक या लाई आग तेरी ए पाऊंगी। ठीक सै माँ। ठीक है, वो बात हुई। मेरा आदमी मर जा बुढ़ापे में, जवानी में, तो मैं इस घर परिवार नै छोड़ के चली जाऊंगी? बालक ना सै, चीलक ना सै, वो उसके कर्म है। बेटा तो मेरा भी जा रहा है, नहीं तो मैं भी इस घर नै छोड़ के चली जा, मेरा भी मेरे बेटे बिना जी ना लगता। या कोई कहानी हो है? आ जाएंगी उड़ै नै ठा कै नै, सारी मुड़ की इसी तीसी करके धरगी। पे, ओहो, चलाओ भाई, चलाओ भाई, साइकिल, साइकिल, ओ ले ले, आजा, आजा, आजा। हाँ, कोन चलावां, कोन चलावां, अपना खुद ही आजा भाई, खुद ही आजा। तन्ने देख के रोन लग गया। कोई बात ना, बालक सै, रोया ए कर। थारे तै बात करनी थी मन्ने। बात करनी थी? के बात करनी थी? वो ना कौन था, वो तमन्ना के घर आले बुलाए हैं मन्ने। उसका बाबू, उसका भाई, उसकी माँ, सारे आए हैं। देखो, उसका दो रोटी हारा हो जा तो अच्छा होगा। अरे बावला हो रहा इसके। बावले की बात करूँ बाबू। क्यां खातर बुलाए सैं? मन्ने सही बुलाए हैं बाबू, ये थारे तै बतानी जरूरी थी। ये वो अगले एकदम आके बैठ जा, उन तब उनका आगे बताऊंगा थमने, फिर बेइज्जती हो यार। इसतै अच्छा पहला बात हो जाए ना, वो अच्छी होया करे। अरे तो मन्ने तो पूछ लिया रे। तो थारे तै पूछ ली, बता दी थारे तै। ये चीज बताना चाहूँ हूँ, उसका ब्याह करांगे दूसरा घर, ठीक सै, देखांगे उस खातर। दूसरा ब्याह? तेरा बुद्धि में के बड़ रहा है? किमे शर्म लिहाज सै? अरे उरा ब्याह के आई सै वा, उरे तो उसकी अर्थी जागी। हैं? किमे कह दे सैं, मन में हुआ है। बाबू चिंगरो ना, एक बार ठंडा दिमाग तै सोच के देखो, या बात ठीक कहण लाग रहा सूं मैं। या किमे ठीक कोन कहण लाग रहा, कति गलत बात कहण लाग रहा सै। कोई हिसाब की बात हो तो मैं क्यां चिंगरू था, क्यां रोले करूं था? अच्छा, मतलब उसका ब्याह हो जाए या हिसाब की बात कोन्या, हैं? मैं गलत बात करण लाग रहा सूं, किसी सी बावली बात करण लाग रहे बाबू थम भी। अच्छा, वो अपने घर की बहू सै, तन्ने ना बेरा हो तो। हाँ, मन्ने तो बेरा है कोन्या, इस घर की बहू सै के बेटी सै, मैं तो जानता है कोन्या, ना पिछाणता किसे ने, हैं? हो के था, बाबू ने समझाऊं था, छो में आओ सै बिन काम ने। अरे कौन सी बात होगी बाबू, हिसाब की बात तो कहने लग रहा है भाई। क्यां की हिसाब की, उल्टी बात कहने लग रहा सै। कोई उल्टी बात? उल्टी बात ही पे। ओहो, फेर ये महाभारत आड़े इकट्ठी होगी। महाभारत। भाई बात है। देख ले छोरा। महाभारत कोनी माया, बात साची सै ना, वाए कही जा करे, अर वाए बात होण लाग रही सै। एक बात बता, मेरा ब्याह कर दिया था ना भाज के ना, मेरी बहू मर्दी है, हैं? ये कौन सा मतलब सै? उसका कोनी हो सकता? अरे तू तो छोरा सै, तेरा तो करना, तेरा दो बालक थे। इसका सहारा रखोगे, न्यू बता दो, हम तो कल मर जाओगे, फिर कौन है इसका? बाबू, बहू का बीच में बोलना अच्छा तो कोनी लागता। करो तो थम वो ही गे जो थमने सही लागे है, पर मन्ने नू बता दो, बहू और बेटा में इतना फर्क क्यों बाबू? जब बेटा की बहू मर जा तो दूसरा ब्याह कर दो, और जब बहू का आदमी मर जा तो उसका सहारा कोई ना बने। उसका के जी कोनी, अक जिंदगी कोनी? मैं नू ना कहंदी मेरा दूसरा ब्याह कर दो ना, इसे घर में रहूंगी सारी उम्र विधवा बन के। पर जो थारी सोच है, वा गलत है बाबू, बिल्कुल गलत है। या चीज हम समझाना चाहवा थे बाबू ने, पर बाबू के समझ में कोनी आंदी। बाबू, या पुराणी सोच है ना, बदल दो अपनी ने। बाबू के समझ में ना आती ना कि बेटा की बहू मर जा, तो आगे चल के बेटा ने सुख कोन्या। अगर बेटा मर जा ना, तो बहू तो पोटी खा लेगी, क्यों? बाबू, एकली लुगाई ना कदे किसे खातर रोटी बनावै कोन्या, समझे? बल्कि बड्डा और लागेगा उसका तो, एकली किते बाहर भी ना निकल सकती वो। अर इसका ब्याह करांगे ना, तो गाम राम में नू होगा, भाई, चंद्रपाल ने अच्छा काम करया है। अर इसने बैठा के करोगे के, नू तो बताओ, सुनीता आपके गाम चली जागी, आगे चाल के हम अपने बालकां में व्यस्त हो जावांगे, थम दोनों भगवान ने प्यारे हो जाओगे, के करेगी या? उसकी जिंदगी खराब करेंगे माँ बाबू, पर किमे करेंगे। ना, ठीक कह सै स्याणी। सही कह है। मेरी आंख्यां पर्दा पड़ रहा था। मैं तो अपने सोचूं थी, इज्जत इज्जत का भरोटा बांधे हांडूं थी। न्यू तो सोचिए कोन्या के पहाड़ कोड़ जिंदगी न्यू कट जा है के। कोई न्यू तो सै ना अक ले भाई, उम्र तो हो रही है, 60-70 साल की हो रही है, मर जाएगी। इब तो शुरू होई है जिंदगी, बालक ना चीलक ना। न्यू कर स्याणा, इनके घर क्यां ने बुला। घर के तो आण लाग रहे। आण लाग रहे सैं। इसकी माँ भी आवै है, बाबू भी और भाई भी, सारे आवैं सैं। सारे जने बैठ कर ना और इस बारे में बात करो। और भाई, तेरी निगाह में कोई छोरा हो ना, बढ़िया है, लाग्या लुग्या हो, हाँ। किसे ने जरूरत हो तो हम देंगे, न्यू बहू किसे का ना भगावां। बालक के बाबू तै कह दी थी मैंने सारी बात, ठीक सै, न्यू न्यू काम करना सै, हर रुपया लगावांगे हम, ठीक सै, मेरा बाबू है, मेरी माँ कन्यादान करेंगे इसका। तुम क्यों इतना सोचण लाग रहे हो? मन्ने ब्याह ही ना करना जब। अर जा बेटी, अपना घर बसा, अर जब म्हारे घर में आवै ना, तो बेटी की तरियां आइए, बहू की तरियां नहीं, ताकि एक माँ बन कर ना अर तन्ने छाती कै ला सकूं। मैं सिर्फ अपनी भावना में बह गई थी, अक ना, म्हारी इज्जत तो इज्जत अर दूसरे की इज्जत कुछ ना। ठीक सै माँ, तेरे इब समझ में आ गई ना, ये जो हमने कही है, वो काम कर लियो। चलो भीतर ने, वो आण का मैं सै, ना देखेंगे आप ही ने। ठीक सै। चलो। आ जाओ। बात बनाऊंगी। चलो, आ जाओ। अरे भाई, तम माँ बाप हो चाहे सासू ससुरा हो, कदे भी है ना अपनी बात बालकां पर नहीं थोपनी चाहिए। म्हारे विचार किम्मे हैं, बालकां के किम्मे हैं। तो जो हमने करया है, अक भाई बहू का ब्याह नहीं होना चाहिए अर बेटे का जिब्बे करवा दिया, या प्रथा ना होनी चाहिए। उसके के बेचारी का जी कोन्या? अरे उसके सिर का ताज गया है, उसने जीण का हक सै। न्यू कोन्या अक पहले जमाने में सती हो जाया करती गेल्यां, न्यू उसने भी सती कर दो। इब सती ना करते तो उस बल राख ले हैं। अक भाई ब्याह तो करना कोन्या, इब जिंदगी भर आड़े रहो ना, इसा काम ना करया करो। बालक सै वा भी, उसके भी मन है, उसका भी जी करे है ओढ़ण पहरण का, सिंगरण का, अपने पीहर में आण का सासरे तै। तो भाई, आप सब तै यो ही प्रार्थना है कि स्टोरी के माध्यम तै जो समझाना था वो आप समझ गए।